नू कोनी बस है, छोड़ छाड़ के चली जावांगी, ले लेंगे तलाक। रही बात बहुआं की, वह ना तो मेरी और ना तेरी, वै सैं खाण खाण की, काम का हाथ लगाणा नी, भूखा मरणा, ऐश करणा। अरे बाबू, मान जा। सासू की तो पिछली बार तो चूक गई थी मैं, पर इस बार तो मेरा प्लान काम कर गया। हाँ, बुड्ढे की कसूती छिताई करी बुड्ढे ने और नरे मार दिए। लखण कोनी तने किमे, ये इसे भांडे साफ करया करे, ये इसी क्या करता रहा? तेरी माँ रांड ने किमे सिखाया के ना? माँ, आराम तै कह दो री या बात। नौकर लाग रही हूँ तेरी, आराम तै तेरी आरती तारूं मैं। कुछ करके न्यू कहूंगा कि ये बर्तन सुथरे मांज ले। के बात होगी माँ? ये बर्तन देखे किसे भुंडे साफ करे हैं, इनमें निरा तो चरचरा लाग्या पड़्या है। रेत अर माटी सारी न्यू की न्यू लागी पड़ी सै। माँ। तो मन्ने मांजे थे, ये आंधी आगी थी, अट गे, के बात होगी? ये सुथरे साफ ना कर सको? सुथरे साफ करे थे, इब आंधी आगी तो उसमें मैं के करूं? दोबारा धु जाएंगे। दोबारा धु जाएंगे, यो एक काम सै, और अगला काम की ना सोचियो। काम हमने करणा है, चाहे हम दो बार करां, चाहे तीन बार करां, तन्ने के टेंशन है? या टेंशन सै मन्ने, अक थम दो बार तीन बार ना करो काम, एक ए बार में समझ जाओ। पर थारे समझ में ना आवे, तम तो घोड़ी होगी बिना लगाम की। तमने काम की कह दे ना, जब झुंझल आवे सै। तू नू बता, हम कौन सा काम ना करती तेरा, और हटाण की कौन सी बात आगी इसमें? मधु। के करो, तू? करो के हो तम? ना तू ए करे सारा काम माँ। म्हारला काम होंदा ना, तो तम फांसी खा के मरो है। माँ, वा ठीक के कह है, थमने क्यों चिंता करनी है जब काम हमने करना है तो? तू तो चुप ही रह बस। आंगण में इतना बड़ा, जे गारा लीपणी हो ना, तो सांझ ताईं जी लिकड़ जा हलक में तै। तन्ने और तो कुछ आया कोनी, बहुआं ने दबा के राखणा आया बस। तू चुप हो जा। काम क्यों करो तम? अक मैं तमने दबा के राखूं, तम आगे तक काम कर द्यो तो कोई कहणिया कोनी, पर ना, तमने तो कहण कुहाण की आदत पड़ रही है। हम के किसे काम का हाथ लावां? हाँ, दो चार नौकर छोड़ रखे तन्ने म्हारे पाछे। तू डट जा ना, कई बार होगी बोलती हाण। नौकर लगाऊं के? लगाऊं के नौकर? माँ। सामता मार दिया, बचता रह जाएगा। या गलती दोबारा ना करदिए माँ। तू जा ना, क्यां ने बोलण लाग रही है? इसने तो माँ, कोई बात ना, इसमें समझ कोनी है, न्यू तू जा। तेरे में है ना समझ है। हाँ, तो मैं धो दूंगी दोबारा। पहले कर ले यो काम। तन्ने बेरा या मुंहठड़ी, जबान तो चले एक हाथ की इसकी, और हाथ चले जुल जुल। तो माँ, जब बेरा है वा कोनी सुणे, स्यामी बोले तो बोलना जरूरी है। मेरे तै भी कह सको थे या बात आराम तै। कहना जरूरी सै, मन्ने कोनी अच्छा लगा गंद खिंड्या रसोई में, और दोफारा दिन झाड़ू काढ़ो हो। हम तो इस टाइम खेत में जा लिया करदे, पर ना, थारे तो दो लाठी सूरज चढ़ जाए जब तक थारी आँख खुले है। ठीक सै माँ, धो दूंगी, छो ना हो। ना धो ले, और पिटना हो तो छोड़ दे। 1 मिनट में न्यू कोनी बेरा पधार दूंगी, मारूंगी ओले सोले। किस तै के कह दूं, किस तै के शिकायत कर दूं, कोई सुणनिया भी कोन्या। हक बोल तो मेरे मुंह में कोन्या, ना क्यों। एक बात था, इस ढूंढ का ताला लग रहा है के? न्यू पलाथी मार के आराम तै बैठ गया, हाथ पै धर के। काम कोनी? काम तो थारी माँ का किमे जचता ही कोन्या, ना मन्ने लखण काम करण का, फिर फायदा के है? क्यों काम भी करूं अर छितूं भी, इससे बढ़िया तो बैठी ही रहूं। तो इन्हें लखणां जोगी है। हाँ तो कोई बात ना, फिर बैठी बैठी मार खा लूंगी, वो तो बढ़िया लागे। क्या देवी है तू? हम तन्ने धोखांगे 24 घंटे। ना, देवी तो थारी माँ है, वा है भगवान, बस सही करो चाहे गलत, सब किमे अच्छा ही हो है। एक बात था, मेरे नाम की तो वा ही देवी है, क्योंकि उसे ने जन्म दिया होगा। के बात है, मेरी माँ मन्ने मंदिर में तै ठा के ल्याई थी, उसने जन्म कोनी दे राख्या? बिना गलती के कोई किसी ने कोनी सुणांदा। तू गलती करे है ना, जब बे सुणा है। ठीक सै, पहले की बात छोड़ो, जो होया सो होया। आज तो मेरी बिल्कुल भी गलती ना थी, बर्तन तो धोए मधु ने, अर आके माँ मेरे मारण लाग गई अक तन्ने धोए अर भुंडे धो राखे हैं, जबकि मैंने हाथ भी ना लगाया बर्तनां के। ये बोलो। एक बताऊं, मेरा ऐसा जी करे तेरे थोल इतने मारूं जिसका कोई हिसाब नहीं है। मैंने नू कही थी तेरे ती, घेर में चली जाइए सवेरे सवेरे, और वो मिस्त्री आओगा, वो चाकी का सारा काम करवाना है, लेकिन उड़ै कोई कोनी पाया। अगला गेट बंद देख के ना और उल्टा चलिया गया। थारी माँ ने जाण कोनी दी, ज्यादा कानून ना करो। नू बोली उड़ै घेर में जाके बैठेगी तू, काम कोन्या तन्ने किमे भी, समझ गए? तेरे ती जिद मन्ने कही थी, माँ ते बूझ के कही होगी, तू ही बड़ा लग रही, बड़ा बड़ा झूठ बोलना है। के बात? तेरे ली चलेगी, तेरी माँ ली चलेगी, वा तो बता दे। माँ की चलेगी, माँ तो बूझी थी जब मैंने तेरे तै कहा था, लेकिन तन्ने कहना मानना कोनी। फिर के बात? दिमाग फिर गया थारी माँ का? नू क्यां तै कोनी कही उसने, छोरे ने कही है, चल जा घेर में। कुहा देगी? देगी, कुहा दूंगी, के हो रहा है? अर तू मौन अटकी ना। मेरे पर ना ठाण की जरूरत ना है बात बात पे। अपनी माँ आली पैड़ी ना पीटो, उसकी ओट ल्यूं, थारी ना ओटूं। आ दन्नो की दन्नो कलियारी आके बड़गी तामी। कलियारी, कलियारी तो हो जाऊंगी, उस दिन तो बेरा लाग जाएगा, साची में ताला लाग जाएगा इस ढूंढ के। थोड़ी बोल रहा है। राजी होया हांड रहा हो। और इस तै के फालतू बोलेगी तू, कड़िया में को लिकड़न लाग रही। शुक्र मान ले तेरे आगे बोलूं, तेरी माँ आगे ना बोलती। जब मधु की ढाल मैं भी शर्म तार के धर दूं ना, तो कित्ते बोलण जोगे कोन रहो थम। रहने दे सूधी सी बकली, दन्नू एक के माँ की जाई होगी। फिर भी देख ले कितना फर्क है, और फिर भी तेरा मुंह पर शर्म कोना थोड़ी बहुत भी। एक बात बताऊं, थारा है ना, दो चार दिन में अच्छे गाइड दे ने तो तम ठीक ठिकाना पर हो। तेरी माँ करण तो लाग रही पूर्ति, और के जान तै मारोगे इब? माँ आली पूर्ति तै काम ना चले। मन्ने इसा ढंग देखा है, मन्ने भी दारू पीनी सीखनी पड़ेगी। हाँ, तो तू आप आली करके देख ले एक बार, दिखा। तेरी डीठ अभी क्यों कसर छोड़ा है? हाँ। इब आड़े तन्ने खाण धोण ने अच्छा गिटण ना पाया ना, थारा के था भूखे नंगो। हाँ, हम तो रोड पर बैठे थे कटोरा लिया। क्यों गए फिर? किसे बढ़िया घर में जाओ रे, कोई चार मंजिल वाला घर टोह, और भूखे नंगे ना, भूखे नंगे टकराया करे। अरे संस्कार होने चाहिए, वे थारे में सै कोनी। हाँ, तू रहा सर्वगुण संपन्न, फिर कौन से झंडे लहरा दिए? खड़ी हो ले। और तेरे धोरे बैठ के राजी भी कौन है? अरे मेरी बात सुन ले, मेरी माँ के स्यामी बोलने की कोई जरूरत नहीं है, नहीं सासू की ना खिंडा दूंगा रे। आइंदा मेरे नू हाथ लगा दिया ना तो खिंडा मैं भी दूंगी, बता दी है। के बात है? बहुत होगी है। के बात है? के करेगी शर्म तू? कोन्या? के करेगी तू? वरना बड़े लत्ते काट दिए, बाहर जाना हमने। साली 24 घंटे दिमाग खराब रख। ले, पानी पी ले। मैं ना पींदी, पी रख्या है। दिमाग खराब करके धर दिया इस बुड्ढी ने। और तू घाट है उसतै? तो फिर बेफालतू की मेरे पै ना सुनी जा, के कमी छोड़ा हाँ आपां? मैं भी तो चुपचाप खड़ी थी, तीन रैपटे खा रही हूँ तेरे आने तै पहले। चुपचाप खड़ी थी जब्बे तो उसने तेरे थप्पड़ मार दिए, नुए तो इसकी हिम्मत बढ़े है। और उसने बेरा था दाऊं, बर्तन मन्ने मांजे हैं, तेरे तै तो जानबूझ के कही है। फिर भी एक बात बता, समाधान के है? कोनी बदल सकता उसका स्वभाव? आप ही ने बदलना पड़ेगा, उसके हिसाब तै रहना पड़ेगा। ना बेबे, उसके हिसाब तै तो रहा ना जा। आड़े गुलाम कोनी छोड़ राखे अपने माँ बाबू ने। मधु, मेरे तो बसाना पड़ेगा यो ढूंढ। क्यों ना समझती तू इस बात ने? के कर लेगी नू बता? नू कोनी बसै, छोड़ छाड़ के चली जावांगी, ले लेंगे तलाक, और क्या होगा? नुए तलाक हो जाए? आँख हो जाएंगी इसके भी। और फिर अपने माँ बाबू की इज्जत, वा ना दिखती तने? तो इज्जत के चक्कर में घुट घुट के मरां के, नू बता दे ना तू। फिर ठीक सै, इतनी स्यामी बोलने की जरूरत कोनी, थोड़ा काम संभल के कर लेंगे आगे तो, बस इतनी बात है। आए आंधी ने तू रोक लेगी? तो आंधी आओ थी, तने बेरा मौसम खराब था, बर्तन धोती ए भीतर धरे, बाहर छोड़ने जरूरी थे? उसने पैज लगानी है जानबूझ के। दाऊं बेरा था उसने सारी बातां का। तो तन्ने भी बेरा है इस बात का, वा जानबूझ के पैज लगावे है, तो इसा मौका ही ना देवां भी। तो बेबे, इसका समाधान घालना पड़ेगा, नू तो कोनी रहा जा। और तू घाल लेगी समाधान? मैं घालूंगी इसका तो, इसा इलाज करूंगी, खान कुत्ते खीर, इसका तो समझ में भी नहीं आओगी। किम्मे कोन करेगी तू, रहण दे, घणी दादी बनने की तो जरूरत ना है। मैं एक बार माँ बाबू तै बात करूंगी, वे आपस समझा देंगे, कर लेंगे बात। वे बेचारे भोले भाले माणस, अर या ऊत लुगाई, तन्ने के लागे है, मान लेगी उनकी या? ये तो तू नू क्यों ना सोचती, तू इसके बराबर बोले जा। कल ने माँ बाबू आवे भी गे समझाण ने, तो के कहेंगे, खोट तो म्हारी ए छोरी में था, फिर के जवाब देगी? माँ बाबू ने तो मैं आप देख लूंगी, पर इसकी जाति और सहन कोनी हो मेरे पे, अर ना तन्ने सहन करने की जरूरत, आडा थी अगर इसने। ठीक सै, पानी तो पी ले, ले। मेरा तो ऐसा जी करे है, जहर घोल के इसमें उ बुढ़ली ने प्या दूं, कटे कलेश। बस तू रहण दे, इतना दिमाग ना लावे, सोचा हुआ कर भी दे है, बोला किम्मे भी। तू देखदी जा बस। चार बूंद गेर कर अर चिक्कड़ कर दिया है। बेरा कोनी बाड़े में देख के हाल कर रख्या है। न्यू नी अक सुधार लिया। छोरा ने बीस बै न्यू कह दिया, इसकी नीम भरवा दे रे, इसकी नीम भरवा दे। पर ना, कुत्ते बड़ो, बिल्ले बड़ो, चाहे सुन्ने डांगर बड़ो। माँ। हाँ। मैं तेरा सारा घर में देख्या, तू आड़े पाई। मैं के चूहा था अक बेड तले बड़्या पा जूंगा? किसी बात करे माँ, सारी हाण आडी बोले जा, किमे काम भी हो सका है? के काम था, बता दे। किमे रपिये दे, जरूरत सै मन्ने। रपिये दे, और किमे तो काम कोनी। कै तो खाण ने और कै रपिये बरतण ने। जो मैं कहूँ वो काम भी सुण ले। इसका एक कांदड़ी कढ़वा दे, अरे सुन्ने डांगर कुत्ते बिल्ले बड़े हैं, अरे यो इन्ने ठा के ले जाएगा कोई जोड़ के ना रात ने। सही कहा है भाई माँ, एक बात सै, रपिये ल्याके दूं, वे अंटी में दाब के बैठ जा, फिर नू कह कांद कढ़वा दे, कड़े तै कढ़वा दूं मैं? ना तो मैं बैंक में खाते खुलवा रही अर ना कोई टूम करवारी देख ले। मेरे तो थी, वे तार के ना थारी बहुआं के घाल दी, थारा कोनी भरे। माँ, पहले तो नू बता, छोह में क्यां तै आरी है, तेरे ते किसने के कह दी? अर वो बहू किसकी है? टूम तै ना घालेगी तो मैं घालूंगा? तन्ने तो दांदरे पाड़ने आवे हैं, अर मन्ने कोई कह दे उसके पीलिया का रोग। रही बात बहुआं की, वे ना तो मेरी अर ना तेरी, वे सै खाण खाण की, काम का हाथ लगाणा नी, भूखा मरणा अर ऐश करणा। सही कहा है माँ, मैं भी नू ही चाहूँ, यो ब्याह नहीं होंदा ना तो बढ़िया होंदा। यो परथाला होया पाछे 2 रुपया का भी चोर हो रहा हूँ। 2 रुपया का क्यों चोर हो रहा सै? तेरी बहू की तो घणी लंबी चांच चल रही है, और मैं नहीं दूंगी, अपने पीहर ते ले आओगी। मैं तो ठाडे घर की सै ना। वा तो पीहर ते ले आओगी, मेरे ले रुपया के, उनका भी तो खो करण लाग रही है। तो तू भी राख लिया कर न्यारी गांठी, यो सीख लियो। हैं, अक धणी बीर एक जगह काम करे एक साथ, न्यारी न्यारी गांठी राखे, दोनों के विश्वासघात। मेरे समझ में आ गई, तेरे ते उस्से ने किमे कही है, ज्यां तै मेरे सिर पर चढ़ रही है। चल आगे ने। जाऊं तो, छोह में क्यां तै आवै है? छोह में तो आई ए कोनी नी। बेरा तो सै तन्ने अक तेरी बहू घणी तेज सै, वाए बोली है सामी। पर कोई बात ना, सीधी कर जाणू सूं मैं। सुणै के? तन्ने माँ ती के कही है, वा इतनी छोह में आरी? उससे तो पूछ लेंदा के कही है। फिर तै बता दे, तेरे के हाड़ पाटै है? जबान लड़ावै थी, फालतू बोलै थी, रैपटा मारे मेरे, ज्यां तै बोली मैं। फिर बड्डी है, हाथ ठा दिया तो क्या दिक्कत होगी तेरे? नू क्यूकर हाथ ठा देगी? क्यों? अड़े पिटण खातर आ रही हाँ मैं। कदे मेरी भाण के, कदे मेरे थप्पड़ जड़ देवा, जब मन म्ह उसके जब्बे। फिर काम भी तो कर सकती होगी तै, बिना काम तो मारे कोनी वा। इसे के काम करां हम? गैर चालां हाँ, हैं? गलत चालां हाँ के? अक बाहर गेरां हाँ? आ तो मन्ने भी थारे तै कई बै कह राखी है, अपने काम तै काम राख्या करो, फालतू माथा ना मारया करो मेरी गेल। मैं तेरे मुंह पर मारूंगा कच्चा, इतनी बोलती हो। मार के देखां ने, दो दो हाथ सै, पटापट दूंगी मैं भी। हाँ, देगी तू। हाँ। तेरे मारे ना समझ में कोनी आओगी। एक बात कर, ठीक सै, औकात ना भूल अपनी। के औकात ना भूलूं? नियाणे दिखा दूंगी दिन में तारे। तो तारे ही दिखा ले एक बार। जो आवै है वो ऐसे पर चढ़ जा है। घणी ए बहुत बोल रहा है। फालतू कोनी बैठी अपने घर पे। इबे फोन करूंगी अपने बापू धोरे। चुप रह ना, मारूं मुक्का, भीत के जाके लागेगी। और आवे भी के थमने, मुक्का मारूंगा। फालतू घर तो बसाया कोनी जांदा। जब माँ के पल्लू का बंध कर रहना था, तो मेरे गैल परथा क्यां तै रचाया? तो रोटियां उसे के गैल गैल हांड ले रे। एक बात बता ने, तू अड़े बांधण खातर ले रखी के? काम तो करेगी। के काम कोनी करती मैं? के करे? रोटी नी पोई कोनी तने? कोनी पोई, पुआ ले तो इबे। फालतू बोले। फालतू बोले। जाके आके रोटी पो दे। जरूर है, नौकर छूट रही हूँ मैं, बनाऊंगी तेरे खातर फुलके। तू तो फालतू के बोल जाएगी आज। कित सै रे? के है? हैं? के बन रही है रे तू? अरे! के है? के हो रहा नू? दर्द न मारना रे, बात भी होगी। और मारूं भी नहीं तेरे, हैं? लग गया मैंने को मेरे बिना काम हटाना है। न्यू बता, के कहती हांडे तू गाल में? घणी चौधरण हो रही तू घर में, हैं? घणी चौधरण, हैं? मन्ने करया के है? चौधरण मैं मेरे घर की हूँ, दूसरे की कोनी नी। अरे तू घर की भी कोनी, घर की भी कोनी तू। बापू, के बात होगी? घर की भी चौधरण कोनी तू। बापू, किमे होया भी होगा, बात तो बताओ, क्यां तै मारण लाग रहे हो? रहण दे रे तुम, यो थारा आया पाछा शेर पाक्या ना कदे सांस भी ना। बताऊं तो ना। बाबू, के बात है? क्यां तै मेरी माँ के सिर पे चढ़ रहा है? या तेरी माँ निरे जूत खान की सै। हाँ, इब तो मैं जूत खान की रहेगी। के कर दिया? घर बसा दिया। के करेगी या? हैं? के करेगी? थम बता दो ना, के कर दिया? सब आगे न्यू कहती हांडे सै, यो पगड़धारी थारा बाप है। भले यो दबवार सै इसका। अरे मैं दबवार की बाबू, तेरे कान भर दिए होंगे किसी ने, समझा? थारा दिमाग भर दिया। के रो मार ला रहा था इस उम्र में मेरा। ने सारा सब किमे छोड़ के चली जाएगी अपने घर ने। अरे जा चुप, निकल रे तो जा, जा कुत्तों की। जो क्यूकर चली जाऊं मैं? और क्यूकर जाएगी? ए बाबू, मैं तेरे बापू का हिसाब करने दे। हाँ, बता क्यूकर जाएगी? न्यू क्यूकर चली जाऊं? मैंने सारी जवानी गाळ दी अड़े। सारा सब किमे हिस्सा लेके जाएगी। तेरे बस चला ऐसा। अरे सत ने। मार ले। जान काढ दे मेरी। ओ बाबू। ले, तेरी जान ना काट दूं। जान में मारेगा। के है बाबू? सोचता हूँ ना। छोड़ दे ना तब। मैं पूछूंगी। मैं इनको बुढ़ापा में जेल के सरिये गिनेगा। तेरा बता दीजिए बात। मार के देख मेरा सत्यानाशी। नहीं जाएगी तू। अरे नींद ना आ जा बाबू। जा माँ। ना बताऊं तो। ना, तो बता दिए। अरे, बुढ़ापे में। तोड़ दिया ना बुढ़ापे में। घणी लागी के माँ? फिर और भी तुड़वाण जा रही है रे। और भी तुड़वाण जा रही ना, मैं बताऊंगी, मैं सिखाऊंगी जरा सबक। नू ठाया कर हाथ। नू ना बोल्या नू करे। कौन देखे अक भाई सारा दिन धंधा पिटे। माँ, के हो गया? मार दिए तो दो, पति है तेरा, बता। अरे, घर का काम तो माँ सब करे है। हाँ, घर का काम करे तो न्यू पिटे के? इस उम्र में, वो भी बहू बेटा के सामने। तम देख्या कोनी कुकर मारण लाग रहा था धड़ाधड़। मारे तो भूंडी डाले खातर। माँ, लागी तो कोन्या ना किते? आई किसी बोली बात करे है प्रिया तू, डांगरा की ढाल पिट्टी है बेचारी, गुम चोट तो लागी है पावेगी। माँ, हल्दी वाला दूध ल्या द्यूं? ए, आराम मिलेगा थोड़ा दर्द में। मन्ने कोनी करना आराम, इसने मैं बताऊंगी, इसने मैं बदला लेके छोड़ूंगी मैं। बात के हुई थारी? ए, मन्ने के बेरा, बाहर तै आया था मेरे पिया। अरे। ले मैं उढ़ाऊं। तेरे तो बस की बात कोनी। जरूरी है ओढ़नी, कोई ना। सासू भी बड्डी है घर की। डॉक्टर के ले चलूं माँ? तम मेरे धोरे तो चली जाओ, मन्ने ज्यादा ज्ञान देने की जरूरत कोनी। मैं आपे कर लूंगी जो करना है, मैं चली जाऊंगी डॉक्टर के। जाओ तम आड़े तै, मन्ने एकली छोड़ दो बस। इसने तो मैं कोनी पीऊँ भी किमे भी। किते बुढ़ापा में करम फोड़ दिए सत्यानाशी ने। मधु, बाहर ना। हाँ। एक जो बात है ना, वा बता दे साची साची। के बात बताऊं? घणी स्याणी ना बने, समझ गई? ओड़ थी ना, जबकि तेरे गैल रहंदी आ रही हूँ, मेरे तै ना छुपाओ तू किमे। साची साची बता दे, तन्ने के कही बाबू तै, जल्दी बोल। ए, मन्ने तो किमे भी ना कही, सच में, झूठ थोड़ी बोलूंगी मैं। तू क्यों भड़क ले रही है? बाकी जो भी होया ना, बढ़िया होया। इसके हाड़ छिदने जरूरी थे, जब अक्कल आओगी इसके। तू किसी बात करण लाग रही है, किस तरह मारी है बाबू ने? और तू मैं तो कहूँ, एक आधा और धरना था इसके, दाऊं ढाल। चुप हो जा तू। इसके और मन्ने तोड़ने थे। मन्ने पक्का डाउट हो रहा है, तेरा करया धरया है। तो मेरे पे खामखा शक करन लाग फिर तो इतनी राजी क्यां तै हो रही है, नू बता। राजी तो मैं नू हो रही थी इसकी हालत देख के। अपना मारया कर दिया, जब कितनी राजी होया करदी। ठीक सै, छोड़ इन बातां ने। मेरे तो नू समझ में नहीं आ रही, बाबू ने हाथ ठाया तो ठाया किस तरह और किस बात पे? आज लग बाबू ने माँ के पाँच आंगली भी ना भिड़ाई है, और आज देखी किस तरह मारी। ए, बाबू ने इसकी असलियत का बेरा पट गया होगा। ठीक सै, होया तो गलत है, चाहे किमे भी हो। के गलत होया है? सही होया है जो भी होया है। चुप है तू, घर में ये तमाशे ठीक कोन्या। सही होया है जो भी होया है। अरे के कहती है, अक सब कहने छोड़ छाड़ के अपने घरां चली जांगी, मैं तो बाट देखूं कद सी जावे। तू भीतर हो ले, जो काम कर रही थी ना वो कर ले चुपचाप। बाबू। ये बेटी। राम राम। राम राम। ठीक सै? हाँ। तेरी सासू राजी सै? बाबू, मेरे घर में तो सब राजी सै, थम अपनी सुनाओ। ए, म्हारी तो के बूझेगी बेटी, बैठ जा। और मेरी माँ ना दिखती, कित जा रही है? वो के पाँच चक्कर लाग गया करे, वा डटे है रांड कदे घर के माँ बेटी। के बात बाबू, फेर जूत बाज गया के थारा? ए बेटी, इसी कलिहारी आ रही है घर में, जूत बाजण तै बंदे का दोष है। बाबू, सही बताऊं हूँ, लड़ा ना कर मेरी माँ गैल्या, बुढ़ापा तेरा उसे गैल कटना सै। ए छोरी, भगवान की कसम, जब परमात्मा ने ठा ले ना, मेरा बुढ़ापा जब सुख तै कटे। ई रांड ने ना तो बाहर इज्जत छोड़ रखी, ना घर में छोड़ रखी। इन बहुआं के कती हलक में लठ दे रखे, इनने जीण नहीं देती है। अच्छा, ये बहू भी कम ना सै, मन्ने सारा बेरा है। मेरी माँ फोन पर सारी बताया करती मेरे तै। एक बात बता, बहुआं का के काम होया करे? बुड्ढे बुड्ढे की सेवा करना, ये तो उल्टी जबान लड़ाओ सै। ए छोरी, कित्ते जबान ना लड़ाती, ये तेरे कान भरे सै तेरी माँ। जे माँ बेटी फोन के चिपकी रहे ना, उन घरां का नाश होया करे। अच्छा, तेरा कहने का मतलब नू हो गया, हम फोन तै भी गए। इन बहुआं तै बूझ के देख, ये अपनी माँ धोरै कितनी बात करे सै। मैं बताऊं जीजी, आड़े सब की बहुआं ने देखा हाँ, म्हारी बहू लायक सै दोनों, खूब सेवा करे सै, कदे एक बाल्टी नहीं ठाण देती, बाल्टी भी गर्म पानी की बाथरूम में धरे सै। इसी बहू कोन्या आती हरेक घर में। बाबू, सही घुट्टी प्या रखी सै तेरे तै। मेरी माँ सही कह थी कि बाबू तो उसी की मेर बोलेगा। ए छोरी, खामखा की बात तो करे मत, ठीक? आई सै, जा भीतर, तेरी भाभी होगी, चाय पानी पी ले। जाऊं सूं। न्यू कह्या करें, पीहर तो माँ तै सुथरा लाग्या करे, भाभियां तै के सुथरा लाग गया। माँ तै सुथरा लाग्या करे। इसी कलिहारी माँ हो तो कड़े का पीहर सुथरा लागेगा, खो देगी थोड़े दिन में ही पीहर ने तेरे ने। पीहर हो जाए भाई भाभी का। भाभी। हाँ बेबे, बैठ जा। के कर रहे हो? किमे नहीं, बस ये सूट धोया था, इसकी तह करूँ थी। निरा ए काम हो जा है, परहेज करेगी बिन पे? ना, इसका तो किते नहीं जरूरत परहेज की। अच्छा, मैं न्यू कहूँ थी। हाँ। माँ बाबू का इतना रोला क्यां तै हो रहा है? बाबू माँ के मारण लाग रहा है, बता इस उम्र में ये अच्छे लागे हैं? मैं के बताऊं मोनिका, के बेरा इनकी तो के बात हो रही है, और बात तो घणी ए बढ़ रही है, दिखे। आए, बात घणी बढ़ रही है। मैं तो चल छोरी होगी, मेरे तै तो माँ पूरी भी ना बतावे, बस फोन पे बात कर लिया करे। थमने तो बेरा होगा इस बात का। तन्ने के लागे है, तेरी माँ म्हारे तै घुट घुट के बतलावे है? फिर भी घर में तो रहो। घर में बेशक रहां हाँ, लेकिन वा बात कोनी। हमने तो पूछण की कोशिश भी करी दोनों बाहणां ने, अक माँ के बात होगी, बता दे, किस तै के कह दी तन्ने, क्यों बाबू इतना छो मारे है? पर अगली बताण का नाम ए ना लेंदी, अगली तो हमने धोरे भी ना भटकण देती। मेरे बाबू की तो शर्म उतर रही सै, वो बुढ़ापा में हाथ ठाण लाग रहा। जब बुढ़ापे में उसके हाथ पां टूट गए तो लेणे के देणे पड़ जाएंगे, थमने संगवाणी पड़ेगी फिर वा। एक बात बताऊं मोनिका, बाबू बहुत समझदार आदमी है, न्यूए छोटी मोटी बात पे ना छो मारया करे वो। जरूर माँ ने कुछ इसा कहा है जिससे इतना गुस्सा आया उसने और हाथ ठाण पर मजबूर हो गया वो। एक बात बताऊं, माँ बाबू के ब्याह ने 30 साल हो गए, आज तक चूं का भी रोला ना था। और जब तै थम दोनों भाण ब्याह के आई हो, बिना माँ बाबू के इसे करतब हुए हैं, दुनिया तमाशा देखण लाग रही है। के कहना चाहो तू? हमने लड़ाई करवाई है, हैं? एक बात बताऊं भाभी, मैं ब्याह बड़ी बड़ी हूँ। हैं। काल ए ब्याह होया है मेरा। हैं। न्यू कोन्या कि भाई मैं बचपन में ब्याह दी थी, हमने भी कदे इसे काम ना करवाए। तो हमने करवा दिए के? हम आगी के नाश की जड़, न्यू कहना चाहवे के तू? थमने करवा। रोला उनका माचा है, कहना सुनना म्हारे ती पड़ रहा है। एक बात बता, तू घर में रहने लग रही, तन्ने न्यू ना बेरा माँ बाबू का रोला? हमने के बेरा, 70 बात बतलावें वे। वे बुढ़ापे में ये रोला करेंगे। 24 घंटे हम उन धोरे जा जा बैठांगे? अपना काम तै काम रख्या कर, दो दिन आई है, शांति तै रह ले। अरे कलेश कितना है? हाँ, बता दी। मैं शांति से रह रही हूँ, मेरे तै ऊपर चढ़ने की जरूरत नहीं है। आई बात समझ में? बहू है, बहू बनकर रहिए। अरे तू बेटी है, बेटी बनकर रह ले। मैं तो बेटी बनकर रह रही हूँ। तीसरे दिन अपना घर बार छोड़ के तू आड़ै आ जा मुंह उठा के, शर्म कर ले किमे, अपना ढूंढ बसा ले ने। तेरे तै बूझ के आऊंगी अपना घर ने? तेरे तै बूझ के आऊंगी के? आना ही पड़ेगा। जब तक माँ बाबू जीवे ना, अपनी मर्जी तै आऊंगी। आ तू जा, चल। जा रे। ये तेरे करतब हो रहे हैं, तू ही नाश करा रही है। मन्ने करवाया सारा नाश, बोल के कर लेगी? उखाड़ ले मेरा, क्या उखाड़ेगी? बेअक्कल की घोड़ी। बोलण का सूर कोनी, मन्ने सिखाओगी या? डट जा, नाच तो इसे दिखाऊंगी थमने। बेरा कोनी भाई, सवेरे चाल्या था। इसा के चंडीगढ़ तै आवे तू, या हिसार रही। एक समय मर जाऊं जिद आ जाइए भाई। हाँ, और के, संभाला ही कोनी मन्ने तो। ठीक सै, आ जा तो। आया पाछे बताऊंगी। माँ, बाबू तो जिसा है ना, उसा है, सबने बेरा है। फिर इसकी गेल्यां क्यों चालै है तू? हाँ, फिर सही कहवे है, इसकी गेल्यां मैं क्यों चालूंगी? इतनी जिंदगी होगी चालदी ने, इब मैं न्यारी चालूंगी। इब दिखाऊंगी ना उसने, अक न्यू मारया करे। सारी जिंदगी होगी हाड तुड़ांदी ने। मन्ने कदे न्यू किसे तै कही कोनी है कि मेरा आदमी मेरे मारे है कि मेरी दाब में रहवे है। बिना काम आंदे भी बड़दा है भीतर, बिटोड़ा दे दे जी करे जिबे। सारी जिंदगी होगी पिटदी ने। माँ, मन्ने तो देख एक बात का बेरा है, ये बुढ़ापा बारा तमाशा बन जाएगा जिंदगी का, और घर का लिकड़ जाएगा जुलूस। मेरा तो बन रहा होगा तमाशा। वो डुड़ते जी मार खाण लगी थी मैं, आज की बात कोनी, मेरी के काठ की देही है। इब तो मैं इसने सबक सिखा के दिखाऊंगी। आ जाने दे मेरे भाई ने, इसकी देही तुड़वाई मेरे आगे तो, इसने भी के बेरा पटेगा। माँ, आवे। आवे। बैठी सै माँ। हैं? तू कौन आई है? कई बार होगी मन्ने भाई ने। अच्छा जी। माँ, एक बात बताऊं तेरे ती, बाकी म्हारे तै बड्डी है तू, जो काम करेगी ना, सोच विचार के करेगी, वो बढ़िया ही होगा। ना भाई, मैं कड़े बड्डी हूँ, मैं तो नौकर हूँ इस घर की। जिस दिन पैर धरया था, लत्ते पहरण ने म्हारे घर ते ल्याई, भांडे खाण ने म्हारे घर ते ल्याई। मैं कदे आज तक तेरे बाबू की कमाई की चप्पल भी ना पहरी है। लाग रही है। हाँ। जे इनकी बहू काम की हो ने, तो ना तो मेरा बाबू तेरे तै किमे कह, और ना हाथ उठे। ना, इब उसने घणी हंगाई लाग रही बुढ़ापा में, धोए धाए लत्ते दे, प्रेस करे। लगाम कस देती ना, तो आज यो दिन ना देखना पड़े। बेबे, लगाम तो वो तेरी कस राखी है, माँ ने बूझ ले चाहे। एक बात बता, चल माँ तो आड़े रहे है, मैं के रोज रोज आऊं हूँ? मेरे आती सिर पर चढ़ी है। कौन सी? छोटली। बता, मैं इनका क्या खा के ले जाऊं हूँ? उसका तो घणी जबान लाग रही है भाई। बेबे, लाइसेंस तो मेरे हाथ में है कोनी, उसकी लगाम तो गंजे के हाथ में भाई है। बेरा नी, तू हो चाहे छोटा हो। सही। पर मैंने देख लिया, भाण बेटी की कोई इज्जत कोन्या। या तो मेरी माँ जीवे है जब आ जाऊं, इसके मरे पाछे तो मन्ने बाट ए देखनी पड़ेगी कि कोई सा भाई मन्ने लेण आओगा। मेरे मरे पाछे तो सपने में देखिए पीहर के रूखड़े, क्यां ने लेण चले जांगे ये। के बात है माँ, कद कोन मानी तेरी? थारी बहू की चाल है, एक तो उसका एक हाथ लंबी जबान है अर किमे काढ दे मुंह में तै, और एक वा सूधी छिपकली, तले तले जड़ काटे जा। तो घर में बैठ के बात कर लेंदे, अड़े पंचायत शुरू कर दी। भाई, घर में बैठ के बात तो जब करे ना, जब किमे बात हो रही हो, पड़ोसी तमाशा देखण लाग रहे थे, इब के दुनिया ने बेरा कोन्या? तो के करां, तो जिसी आगी उसी भुगतनी पड़ेगी। क्यों भुगतनी पड़ेगी? जब तू काम का हो ना, तो ये दिन ना देखने पड़े। इन ना कहो बेटी, मैंने तेरे ती न्यू कही थी, वो तेरा मामा आवा अड्डा पर ते लिया उसने, तू आप बहू के जमा बैठा गोड्डा के सारा गोड्डा लागे रे। मैं बाहर न जा रहा था माँ, मैं तो किते गोड्डा गोड्डा लगा रहा था। ठीक से भाई, मैं भी भीतर जिब्बे बड़ूंगी, तेरा मामा आ लेगा। तो घर ना चाल। किते ना जांदी, मैं आड़े बैठी हूँ। फालतू की बात ना करे माँ। और ये फालतू की बात, जिब दड़ दड़ चेता लग रहा है, उसने समझा लेना है। ए छोरी, डट जा कर तू। तो उसने समझा लेंगे, तो घर ना चालेगी जब तो बनेगी बात। देख, मैं तेरी गेल्या कोनी? देख, तेरी सारा कहना मान ला। तुम सारे मेरे गेल हो, पर मैं कोनी किसी के गेल। अपनी सारी जवानी घाल दी मैंने इस ढूंढ में बसाण में। तो के बात माँ, तेरी मानते कोनी हम? हाँ, मानते कोनी। तम एक भी न्यू कह आगे, तेरे बाबू तो ये क्या हाथ मारी, के कसूर था? मैं तो खाल तार लूंगा तड़कन, तू ही न्यू कहेगी, अगर ना क्या तुम्हारा भाई। ना, मेरा जी काट दिया, मन्ने गोली ले दे तम सल्फास की, मैं मेरे भाई के ले जाके। हाँ। मामा आ जाएगा फिर, इतने तो घर में चाल। क्या खातर जाऊं मैं? आ जाएगा तेरा मामा, उरे बतला लेगा, उरे। खड़ी हो माँ, मैं आ जा। ना, मैं बताऊंगी। खड़ी हो, खड़ी हो। माँ, मान लिया कर, तू बड्डी स्याणी है। संदीप, आराम से। आराम तै बात करूंगा, बेबे के मार रखे हैं, ठीक से। अरे तो आराम तै बात करनी है, कदे जांदे ताता तावला हो जाए। अब मैं कोनी रहंदे। तो के बात होगी? राम राम जी। राम राम, बैठो। बैठ जाइए बे। बैठण खातर कोनी आ रे। ओ भाई, बैठ के बात होया करें, तू तो बळदा खाण लाग रहा है। अरे बळदा खाऊंगा, बेकसूर पीट दिए, अरे वो भी बुढ़ापा में। अच्छी बात से किसकी है? बैठ। राम राम। अरे ओ, तू लाग रहा उछलने, जितना तेरे में वजन से ना, इतनी भारी तो मैं पगड़ी बांधू हूँ सिर पे। आराम ते बैठ जा। या पगड़ी बांध ने इसकी शर्म करे रे, बुढ़ापा में ये तमाशा कोनी दिखाओ तू, ठीक से? दिखा दिया? के तमाशा दिखा दिया है? तन्ने बिना काम है मेरी बेबे का मारे, पट्टा पटान दिया बाहर ते। अच्छी बात थी के तेरी ये? बचगी ना, जान ते मार दूं है। जब तू उसने जान ते मार दे ना, तो भी इस धरती पर कोनी पाओ रे। फिर खिल खिल तेरी मैं करूं रे। अरे डट जा, जब तेरे सर पर ढंग तै हाथ धर दिया, 3 फुट नीचे जागा, डट जा। ए बैठ। हाँ जी। के था यो? मतलब बुढ़ापा में ये हरकत करनी अच्छी बात तो ना है। इसा देखो, आप ढंग तै बात कर रहे हो तो ढंग तै सुन लो। आदमी ने अपने सम्मान तै बड्डा के हो है? सम्मान तै बड्डा किमें ना होंदा जी। अर हम आपका सम्मान करण लाग रहे हैं, आराम तै बूझण लाग रहे हैं, के बात हुई है? आप तो इज्जत तै बात करण लाग रहे हो। अरे यो टटीरी जोड़ आदमी टिकता ही कोन्या, बैठ जा, निचला आ। टका तो दूंगा, इब भी निचला बैठ जा, चुपचाप आराम तै बात कर ले इज्जत तै। कोई जरूरत कोनी मेरे भाई ने किमें कहने की। देख, देख। देख ले भाई, इब भी चुप कोन था यो। सुन रहे, चुपचाप खड़ा हो जा। क्यों रह जा बात चुपचाप खड़ा? ना, तब मारूंगा ही, तू जागा ही भीत मां के। मार के देखन है, इब लगाओ ना हाथ, जब तक तने मार दी। नहीं मान जाएगी ठोके बिना। तू एक बार हाथ लगा दे, फिर देख तू तमाशा। थोड़ा शांति से बात करो। संदीप। फिर यो कोनी करता शांति से बात है। देख, देख, आप तो बड़े हैं देख। बाबू। खाट में तो उछड़ा ना, आराम से बैठे रहे, औकात में। अरे डट जा, डट जा, जितना तू सारा से, इतना तो तड़के मैं लैटरिन में गेर दूं सूं। और आवे के है तमने? खाना आवे है और हाड़ तोड़ने आवे है। माँ डट जा बाबू, मामो रह रही इतनी दूर तो चाय लेके ना। इसका क्या शर्म सा मामो की? माँ, मैं आगे जो चपर चपर लाग रहा बोलण नै, तो मेरा एकली इनके पक्ष ही हो। आए माँ, घाट तो तू भी ना घाल रही, डट जा, आराम तै शांति तै बात कर ल्यो। ए बहू, घाट तो तम भी कोनी ठीक सै। ले। ये है पंचायत। इन्हें पूछ ले भाई, मेरा तो कोई कसूर कोनी। अरे, तू इन्हें किसे घर गुल्ली में नहीं दाब्या हुए पिलूरे नै? जैसी बात सै वा बता दे ना, वो मेरे भाई पे टोंट मारण लाग रहा। घर गुल्ली में तो तन्नै दबा दूंगा मैं, मेरी बेबे की शर्म करूं, अर के मैं बड्डा तू हो गया, इज्जत तै रह ले, इज्जत रखवानी है तो। तू चाहवै सै ना, जुणसी बात हो वे करां, चाहवै सै तो एक काम करे, वा काटड़े आली छिक्की लिया अर ईख ला दे, फेर बात करांगे। अब तो बात मन्नै ना आवै, मन्नै न्यू बता ना, मैंने मारी क्यों थी, कसूर के था, बता ना मेरे भाई नै। मैं घर का बाहर गेरूं सूं, गैर चालूं सूं, मैं काम कोनी करती। ये ऐब भी निभ जा, पर तेरे में तो इतने बड्डे ऐब सैं जो निभे नहीं, बसणे घर में तो कती नहीं निभे। देख ले भाई, के के ब्लेम लगाण लग रहे हैं, वो के ऐब सैं बता दे ना मेरे भाई नै। इसा है भाई साहब, या गाम में न्यू कहती हांडै सै, बोले वो सै ना पगड़धारी, वो तो मेरे तै इतना डरै सै, जो मैं कह दूं रग रग चालै सै। अरे मैं गाम में चौधरी आदमी, गाम में उठूं बैठूं सूं, दुनिया के फैसले करूं, our new कह सै, बोले यो तो लुगाई का दबवार सै, बता कित मरूं मैं डूब के। इसे ना मुंह पे ल्यावै ना, इसने आगे कही है, मैं घर तै बाहर भी निकलूं। मुंह पे कोई ना भरया करे। आ कौन सा नै कही, कौन सा नहीं। इस जबान थोड़ी डांट के रखा करो। मैंने कोनी कहा कुछ भी। हाँ, ले देख। अच्छा, तन्नै इसका कसूर दिख गया। मेरा विश्वास और जिसने कही है, उसकी इसका बात सच्ची लग रही है। डट जाएगा, मैं बात करण लाग रहा हूँ ना, बतेरा बोल लिया। अरे ओ खरगोश, आज तै पहले मन्नै के पांच आंगली नहीं लाई कदे, आज जै क्यों मारे? अरे बाबू, बुढ़ापा में तमाशा देखो जी, मेरे बाप नै आओ तमाशे दिखाणे, इसे ना सिखाओ कोई के बड़ा कुरान सिखाई गई है। डट जाओ, क्यों सा? मामा, मन्नै बेरा म्हारा गाम का अटम करवाण में तैयार रहे हैं, बापू कद नहीं सुन के आ गया। अरे तमनै तो अपनी माँ का भी ना बेरा, तमनै बेरा सै गाम का, गाम का बेरा पाट गया तमनै, अपनी माँ का बेरा नहीं। माँ का बेरा नहीं। घाट का जा, अरे न्यू कोनी कान तै सर पै चढ़ जा। अरे कच्चे कान्ना का है, ठीक सै। रुक जा। जिस तरह का दिन में मान ली। राह घाट घालना था। हाँ। लट्ठां तले काढनी थी। डट जा बाबू। यो कोई सॉल्यूशन सै बाबू? इसका यो है सॉल्यूशन सै, इके समझ में नहीं आती। दुनिया ने कह दिया, तन्नै मान ली। मेरा विश्वास है कोनी, कदे विश्वास कोनी करया। माँ ने करी तो सेत दी, भाई ने करी तो सेत दी, आपका हाँ, देख ड्रामे, देख, है क्या बात है। भाई, और एक इतने दिन हो गए तमने, न्यू बता दो, कदे आज ताई सुनी तमने के पांच आंगली लाई किसे ने? कही है कोनी, जे इज्जत लपकी ना हो, तुम्हारा घर ऐसा जगह हुआ है कि मेरे रोज हाथ धोने हैं। जब हम सीधे गई मैं ताला टूकर ऊपर आंसू काढे मन्नै टेम, पर मैं इब ना रहूं। जब हमने लड़ना है था तो हम बुलाने जरूरी थे के? क्यों बुलाया हमें? ठीक है, दे दे, इसने क्यों पूछ रहे, क्या दरबारी? मत बता दे ना रे। हाथ ना जोड़ता तन्नै रोकण ताई, मत ना रे, जा। देखो जी, मेरी बात भी कोनी तो ले जावांगे। ले जा। इतना डंडा आ जाएगा, अलग मैं आ जाऊंगी तो मैं क्या नाराजी हो जाए, एक एक फूट उठवा लूंगी। ये लट्ठे खड़े नहीं है, मेरी कमाई के खड़े हैं, दिन रात खाऊं। ओ हो हो हो। अरे तन्नै सवाए घर के तेरह तीन करण के अलावा कुछ नहीं छोड़्या। भाई, मैं रहूं तो इनके तेरह तीन हो, मैं कोनी रहूं, मेरा तो ठीक है, चाल तो। जा। ना डटे तो। माँ किसी बात करण लाग रही है तुम? ना तो किसी की सुणे, ना किसी ने बोलण दे। ये सुणन दे के? मेरी बात सुनो जी, देख, बुढ़ापा में ये काम अच्छे ना होंदे, बालक स्याणे हो रहे हैं। ये बहू आ रही है, ये बता लेगी, तब बता ले तेरा बाप। जब थारे आगे नहीं टिकती, या पाछे टिकती होगी, देख लो इब तो। डट जा ना तू भी। हाँ, देख, न्यू अगर छोटी मोटी बात होती रहा करे घरां में। ये छोटी मोटी बात है, मेरे इस उम्र में लुगाई बाहर भी ना निकलण देगी, मन्नै तेरे के खोट होगा तेरे मारे, मैं कदे बोई भी ना जाऊंगी। अरे, एक बार चुप हो जा तू। बिगड़ा थारा किम्मे कोनी, बिगड़ना म्हारा है, लोगों ने बेटा बेटी ने काट दिए वे। यो मन्नै जाण भी कोनी दे, अर जीण भी कोनी दे। मैं कौन सा कहूँ बापड़? इस उम्र में जागी ना माँ, तो नू कहेंगे, बहू और बेटा ने काट दी तू। रे जा, जा, तन्नै रोके कौन सै? देख जा। चली जागी मेरे, क्या ना रहूंगी मैं। ले खड़ी फेर। और रोवांगा अपना, आप क्या मुट्ठे दे देंगे ने? बाबू, तन्नै जरूरत कोन्या, माँ की हमनै जरूरत है। चल माँ। तन्नै क्या जरूरत है मेरी? और थोड़ा चली जागी। बाबू, कंट्रोल में रखा कर, इतना नहीं होया करे। अरे डट जा तू, गुस्से ने तू करेगा मेरे गुस्से ने कंट्रोल में। डिम्पल, जा, काम कर ले तेरा। घर का नाश करवा दिया करे। जा तू, काम देख ले अपना। नाश करवा दिया करे। देखो, मेरी बात सुनो, बुढ़ापा में ये बात अच्छी ना होती। मार दिया, कूट दिया, दुनिया हो कान भरने की, और लोगां की ना सुण्या करो तुम। रिश्तेदार, मन्ने के अपना घर भूंडा लागे है? मैं नहीं चाहता कि मेरे बालक बच्चे सारे सुख शांति तै रहें, हैं? मन्ने सवाद आवै सै दूसरे तमाशा दिखाना, पर मजबूरी बन जा सै, छक के समझा दी के लागती कोन्या। इब तो थारे आगे की बात सै, जब बता दे, जब टिकती हो तो थारे के। छो में तो आदमी बोल देगा और प्रसाद कौन बांट देगा? तू बस चुप बैठा रह। मैं तो चुप ही हो जाऊंगा भाई, तू कर ले बात है। तो बात करण लाग रहा हूँ, थम डटो ए कोन्या। बुढ़ापा में घर जांदी अच्छी ना लगे, थमने ही बेरा इस बात का। रल मिल के अपना सुथरा घर ना बदल, टाबर स्याणे हो रहे हैं, ब्याह राखे हैं। देखी, तू आया है ना, तो एक काम कर जा छोटा सा, ये इन बहुआं का भी जीना हराम कर रखा है। छोटी छोटी बातां पे इन बहुआं की गैल रोला करना। न्यू बता, म्हारी माँ जिया करती, तेरी मौसी ने या कदे सूती नहीं ठाई, चाहे 8 बजे उठी, चाहे 7 बजे उठी। मेरी माँ ने तो न्यू नहीं कही, अक बेटी तू यो काम कर ले। अरे, इनका जीना हराम कर रखा है। कोई बात नहीं, मैं समझा दूँ, मैं बात करूँ। वो थोड़ा दिमाग गरम सै, सीळा हो जाए, बात कर लूँ। ठीक सै? ठंड तो तेरा नारा आ गया सारी। चल, चाय पानी ले लो भीतर। हाँ। जाओ। चाय पानी तो ले लेंगे जी। बात सुन लो, पहला मौका था, इसमें तो बात गलती माफ कर दी है। आगे से शिकायत आ गई ना, तुम सोच लियो, गोड्डा में रेत ल्या दूंगा। इधर ले जा, लाएगी बांध के टांग, अड़े पंखे की जगह लटका दूंगा। पता है भाई, 1.5 फुट का आदमी यो लिया दिया ना पड़ता। हाय, के रहा फिर? बात तो करी होंगी बैठ के। मैं तो पट्टी करवाण चली गई थी। बात के करनी थी, बुढ़ी मानदी ए कोनी, सर पर चढ़ रही है। अर न्यू मामा। अच्छा ये। मन्ने तो इसा ढंग लागे है, आज चलिए जागे। ठीक सै, तेरे मन की पूरी हो जाएगी। किसी राजी हो रही है। देख रे बुढ़ी, किसी स्याणी, खुद भी पिटती पिटती, फिर भी मेरे पे जोर दिखाया है, बाबू पे जोर ना चाल्या, हाथ ना और तोड़ के धर दिया। आंगा कोनी देखे कितना ले रही है, अपना दोनों तो आगा नै भी ना हुई वा। ठीक सै, हाथ लिकड़ के ना पड़्या, मोच आके रहगी, ना तो के करूँ नू बता। होना के था बेबे, पीजीआई में भर्ती हो जा, अर कई दिन तेरा काम तै पैंडा छूट जा। यो तो बहम है तेरा, काम तै पैंडा छूट जा, चाहे एक हाथ तै करवाओ, काम सारा करवाओगी घर का। और मैं कहूँ, इतनी पिटे पीछे भी उसकी जबान नू तर तर चाले है, इब भी समझ में ना आ रही उसके। क्योंकि आज लग पिटी कोन्या ना कदे, बाबू का यो रूप देख्या कोन्या ना, ज्यातै है। अर वो छोटंका कोनी मामा, इतनी भूंडी भूंडी कहता बाबू ती। फिर के बात, बाबू ने उसको कोन धरी? भूंडी भूंडी सुनाई बाबू ने तो। बढ़िया करया, जै शर्म आले होंगे तो दोबारा तो आवैं कोनी इस घर में, और जै होंगे बेशरम तो बैठे रहेंगे। बस या बुढ़ी चली जा, मैं तो या बाट देखूं। तो चुप हो जा, तू ना करे, समझ गई? 2 दिन तै लठ बाजण लाग रहे घर में, सबने बेरा है। और जै या लिकड़ गई ना तो अपने ऊपर आओगा सारा दोष, अक बहू कोन किसे करम की जद सासू लिकड़ के गई है। कह था वो मामा या बात तो, मन्ने तो धमका दिया। के कह था? तू मामा के भी ना डटी। तू अपने तै क्यों कहे बे? उन धणी बीरां की लड़ाई में आपां ने क्यों घसीटे? तो फिर बाबू था ना बोलण आला, तन्ने बोलण की के जरूरत पड़ गई? मेरे पे कोन रह गया, सुना दी मन्ने तो। तेरे पे कुटेपे करे बिना ना रहा जा, ना तू भीतर भी बैठ सके थी आराम तै अपना चाह पकड़ा के, उड़े खड़ा होना जरूरी था? चाह कड़े तो पीवां थे, पहले ताते हो रहे थे, अर मैं पीऊंगी उनने चाह, म्हारे ती उल्टा सीधा बोला मैं। फिर नू तो इब कित सै मामा, जा लिया के भीतरे है? भीतरे लाग रहे हैं। तू जावेगी के बुढ़ी? जाएगी दिखा। एक बार मैं करूँ बात, एक बार जाके कह दूँ, रहण दे माँ, क्यों खामखा नू सोचेगी ये भी मन्ने काट। ए, घणी अड़खाई सै, तेरे डटे तो डट जाएगी वा, बेरा कोनी के। जाण दे ना तू कळ्या ने। और घणी मेरा हो तने। मेर की बात कोन्या, 100 सवाल खड़े हो जाएंगे अपने ऊपर भी। होण दे ने, उन सवालां का जवाब तो दे लेंगे, इस तरह निमट्या जागा। हाँ, तू तो दे लेगी सारयां का। और किमे लेके आऊं? ना, बस ठीक सै, पी लिया। अर बोझ बाझ का काम ना करिए, मैं आप कर लूंगी। ठीक सै। कदे वा बुढ़ी का वार चालदी बने तू काम कानी। कोनी चालूं। घणा दर्द हो जाएगा, सच में लिकड़ का पड़ जाएगा हाथ। ये ठीक सै, कोनी करूं। हाँ, आराम कर ले तो, मैं मांज के आऊंगी बर्तन। भीतर धर दिए धोती है। मेरे तो एक बात समझ में नहीं आती, बाहर आले जुकर बका दे हैं ना, वही सुन के घर में आके हंगामा करते हैं। देख ले तेरा बाबू 1 मिनट भी चुप रहंदा हो तो आपका कसूर है ना, जब चपर चपर बोले है। हाँ, तू भी चुप हो जा ने, कोढ़ बरगी दिखण लाग रही, बोले जा है। मैं के कहूँ, मेरे आले तो दिख जा, तेरे बाबू ने मारी वा ना दिखी किसी ने भी। एक बात देख ली हमने उसकी। डट जाए छोरी तू। बेरा है, जो पराई सीख हो ना, वो तौली बूझा ना करे माँ। किमे न किमे बड्डा नुकसान करवा के फेर रेट्या करे हैं। मन्ने न्यू बता, तन्ने तेरी माँ पर भरोसा कोनी के? मन्ने आज ताई कदे ना कही बाहर जी, इब कह गया हूँ, कि मेरी दाब में रह है। तो माँ कह दे कि कोई दाब में हो गया। मामा। कर ली के बात, मैं चलूंगा, मैं कौन रहूं एक दिन भी। कोनी जाणा। बेबे, एक बार तो तू चुप हो। ये सुथरे ढाल समझा दिया है। जाके किमे चुप हो ना, बिना फोन करे, बैग ठा के अपना घर ना आ जाइए। ये मैं इबे चलूंगी, मन्ने हो रहा है फोन फान बस। माँ, फिर हम क्यूकर रहेंगे? तू तेरे साथ चली जाइए। और? बेबे, ईब चल लगी बैग ठा के। उरे भी बेइज्जती न कहोगे, देख बुढ़ापा में रुस की गई। रोड़ा पर आले कहेंगे, यार आगी बुढ़ापा में बैठ गई रुस की। अरे, मैं इस उम्र में पीटे जाऊं, या बेइज्जती कोनी के मेरी? माँ, कोई कोनी मरता है, आगे बाबूजी हाथ ठावैगा ना तो हम बोलांगे तेरी गेल्यां, चिंता ना कर तू। समझा दिया हमने, किमे ना कहवे। अरे छोटी छोटी बात में राड़ ना बनाया करो थामी। थारा भरोसा होगा अक किमे ना कहवे, जब इतनी बदी ठा दे तो मार देण के पाछा देखा, मन्ने डर लागे भाई। देख मेरी बात सुन, इब का जो यो काम हो गया ना वहाँ, आर के पार लड़ाई होगी, चिंता मत ना करे। फिर भरोसा तेरे भाई पर राख है, तने एक बार फोन करया है, जब आगे काम छोड़ के आवे। तमने थारी बाण पर भरोसा कोनी के मैं क्यां खातर बिना काम चुगली करूँ थी मेरे घर की। तो भरोसा सै, जद्दे समझा के आए होंगे, जद्दे आए होंगे। थारा न्यू विश्वास है कि वो मान जाएगा? मान रहा है, थाम भी सीधे हो जाया करो। दोनों धोक बराबर के, कौन सा तो पड़ना पड़ेगा। वो थारा सामने न्यू कहा, मेरा के करवा दिया, बुलाए थे तेरे भाई। जे नहीं मानेगा ना, तो मनाना हम भी आवे, ठीक है? माँ, मैं अपने आप जवाब दे दूंगा, जे बात कहोगा तो बब्बू। ठीक सै भाई। मोनिका, मामा होर ने के चाह पानी? मन्ने तो सारी जिंदगी हाड़ कुटाणे। ठीक सै। न्यू हाड़ तोड़े के, के बात, बेच कोनी रखी तू, ठीक सै घर में ब्याह रखी है। कोई बात कोनी मामा। अरे तो इस उम्र में ही बादशाह ले जांदा है के? लागे आपां घर ले जांदे। बावला हो रहा तू भी। माँ रो ना तू, एक बात सुन, नींबू भी रहने सै घर में कोनी, मैं लेके आऊँ। तुम बेबे किसी प्रकार की भड़क ना लेओ। हम बैठे, ठीक सै, जाके कौन सा भी तीन पांच करना है, चुपचाप आ जाइए, तेरे खातर ने गेट खुले हैं घर के। भाई, मन्ने काम करया सदा, अब मैं इन बहुआं ने काम की कह देंदी होगी। मन्ने इस तै कदे कोनी कही, कदे सुत्या ठाया ने, कदे मैं इस तै पहला उठ के खेत में जाऊं। तू ना कहा कर बहुआं ने, उनने काम पड़ा दिखेगा ना तो आपे कर लेंगी। अब तेरा घणी आग ला रही काम की। ठीक सै, मन्ने के आग लगाणी जी, मेरे जी ने जगह कोनी, मैं क्या बस तो। करूंगी? दो रोटी खा, मौज कर, बन रही हो तो ठीक सै, नहीं थोड़ी बार पाछे खा ले बनाओ जब। मन्ने काम करेंगे आप करेंगी, नहीं करेंगे इनको बाहर भीतर ला देखेगा, गाली ने बकेगा। हाँ भाई, यही ठिकाणा सै, दो रोटी खा, सारा दिन उम्र धंधा पीट्या, सारे हाड़ काले कर लिए। अरे जब मेरी आराम करने की उम्र आई ना, जब मैं हाड़ पिटा के और सापण बना के बिठा दूं बहुआं ने, छोरियां ने, मैं अपना उनका आगे हाथ जोड़ू, रोटी दो और उस आगे हाथ जोड़ू। तन्ने आप देंगे रोटी, उनने ऑर्डर मारया कर, रोटी दो मेरे खातर। बिना ही ऑर्डर मारे। तन्ने भी रोटी खानी ना आंदी आराम तै। बेबे, एक बात तो सच्ची बात है। रो रो के ना खनर फोड़ लेगी। इनका कुछ कोनी बेड़ा किसे का, ठीक सै। देखण तै तरसेगी तू। मैं तमने देखण तै तरसोगे तम, हाँ, मैं मर जाएंगी कि मैं खा पी के रे पेंडा छूटेगा। यो काला और मुंह करवा दे म्हारा। इब के मेरा हाथ लगा दिया, मैं ना जीऊँ भाई, मेरे पे कोई जिया जाओ जो मार के आगे। ठीक सै संदीप, चाल। बेबे, हम भी जावां हां, काम संभालना है। अर देख, सुथरे ढाल समझा दिया है, इब तेती किम्मे कोनी कहवै। ठीक सै भाई, जे तम कहो तो मान जाएगा, ठीक सै ना, फिर मैं मेरा ही करूँगी। ठीक सै संदीप, चलां। चल भाई। काम ही संभालना भाई। जाओ। अरे समझा दिया, लड़ाई ना करियो इबे, अरे फिर उड़ के खड़े हो जाओ। कोनी करूँ मैं, क्यां खातर लड़ाई करूँ थी? ठीक सै, और जाने जाने कह जावांगे। चुप हो जा। मैं भी काम का हाथ ना लाऊं, देखूंगी कितने तो जाए लत्ते पैर, टांड पगड़ी बांधे। सा के करूं, जिस तै बूढ़ी इस घर तै चली जा, किमे समझ में नहीं आ रहा। सारे करे कराए पर पानी फिर गया। ए, करे कराया किसका जिक्र कर रही है? अरे, 1 घंटा हो गया तन्ने घेर में आई ने, काम सारा नू का नू पड़ा है, ना तन्ने लाकड़ी तोड़ी, के करा उरे बैठी? मैं सोचूं थी प्रिया। वो तो मन्ने भी बेरा पट गया तेरी शक्ल देख के, तू किमे सोचा है अर गहने विचार करण लाग रही है, फिर के सोच रही, वा तो बता। या बूढ़ी गई तो कोनी? हे भगवान, तेरा दिमाग तो ना फिर लिया, पागल तो ना होगी तू? जै आड़ै रहगी ना तो आपां दोनों पागल हो जावांगे। तो के कहणा चाहवै है, के लिकड़ना चाहिए इस घर तै? प्रिया, पिछले दिनां तै जो अपणे घरां हो रह्या था ना, उसनै देख के मन्नै नू लागै था अक या माँ आड़ै डटै ए कोनी। मेरै नू समझ में ना आ रही, इतना कुछ होए पीछे भी, इतनी छिते पीछे भी, या रह कुकर गई? तू सुधरै कोन्या। अरे एक बात बता दूं, या पड़ोसण कोन्या कोई, अपणी सासू है, इसतै इतनी चिढ़ ठीक कोन्या, सारी उम्र झेलनी पड़ेगी या। अर फेर एक बात और बता, माँ नै मेरे गैल भी खूब मारपीट करी है, अर वो भी बिना गलती के। मैं क्यों ना गई घर छोड़ के आज तक? आपां क्यों घर छोड़ांगे? एड़े वा लगावै अक आपां लगावां पहले? तो भी उसनै आई नै कई साल हो गए इस घर में, अर आपां नै 1.5-2 साल। जब अपणे पै घर नहीं छूट रहा तो वा किस तरह छोड़ देगी? या बात दिमाग में तै काढ दे कि माँ घर तै लिकड़ के जागी, अर जब जावै भी गी ना तो मैं कोनी जाण दूं। इब बोल। क्यों? कोनी जाण दूं। क्यों? तन्नै उसकी इतनी मेर क्यां तै आवै सै? इतने जुल्म करण लाग रही वा तेरे ऊपर। सासू है, ज्यां तै मेर आवै है। फेर सासू तो के सर पे चढ़ के नाचेगी बावली? बोल ले, सब सुणै। सासू तो अपणी भी माँ है। धीरे बोल ले। अपणी माँ तो कती भी ना राखदी बहुआं नै नू। तो अपणी भाभी भी नू ना सोचती कि माँ घर तै लिकड़ जा। तो बेबे, अपणी माँ अपणी भाभियां नै बेटी बणा के राखै है। बस ठीक सै, तन्नै तो ये बात आवै है। तू खुद शर्म तो कोनी आंदी होगी? थाम उरे के करण आगे? क्यां तै? सारे किवाड़ खुले पड़े हैं, घर नै कोई कोनी, कुत्ते लिकड़े बड़े हैं। तो मैं तो इसे नै बोलण आई थी, 2 मिनट में न्यारा ना थारा कोई ढूंढ ठा के ले जाएगा। खुला थोबड़ा बढ़िया काम कर रख्या है उरे, गाल में आंदे जांदे तेरे मुंह देखी जाएंगे, अर तू आड़ै पचौळ गाण ला रही है। फेर गाल में जाणा जरूरी हमनै, हम तो घेर में खड़े हां। यो पलस्तर है ना, और आगे बढ़ जाएगा, आगे नै हो ले। कदे ना बढ़ाओ आगे नै। मैं तेरे ही दूंगा थोड़ा अड़े। के बात, कदे सीधे मुंह बातें कोनी करते थम तो? तो ढंग सर की जगह पांदी कोनी तू, के तुक सै बता उरा खड़ी तू? की जगह? पाकिस्तान में खड़ी हूँ मैं? के मीटिंग चल रही थी अड़े? मधु, ये जूती ठा के ढंग तै धर दे, ये कूण में अड़ंगा रह गया, किमे ढंग तै काढ ले झाड़ू। माँ, ढंग तै काढण लाग रही हूँ अर मन्नै भी दिखै कूड़ा पड़्या है। तन्नै दिखै तो तू काढै कोनी यार। तू काढ ले, ले। मैं क्यां खातर काढ ल्यूं, थम काढण लाग रहे। हाँ, तो तन्नै नार भी चार घणे काढणे आवै हैं, तू काढ ले सफाई तो, तू कर ले काम। ए, मन्नै तो के बेरा के के काढणा आवै, पर के करूं? अरे काम में नार भी चार काढेगी, नू नी शांति तै काम कर लियो अपणे। किमे घणी नहीं बोलै है? सही बोलूं हूँ। के सोचा, मेरे हाथ बंध गए? अर तू के सोचा है, मैं तेरी मार जाऊंगी? तो उल्टा मारेगी? उल्टा मारेगी? मार के देख ना। यो काम भी हो जाएगा। इब के बात होगी माँ, के हो गया? इसे ना सामी बोलणा आवै है। न्यू कोनी है कोई, मैं थोड़ी ए, पर मैं किसा काम कर ले, जी तै मार दे हमने, जब पड़ेगी तन्नै शांति। जी तै तुम तो मारण हो रहे हो मन्नै। तू चुप रह। झाड़ू काढण लाग रही थी, नू कह कूड़ा रह गया, नू रह गया, थप्पड़ मार दिया मेरे। फिर नुए कहंदी होगी, अगला काम कर ले। क्यों किधर मचा रहे हो? बाबू, आज फिर माँ नै थप्पड़ मारया। अरे तू मेरे को कहेगी? हैं? वो कहेगी नहीं तू? स्याणा, बहुत हो ली है। के बहुत हो ली है? बहुत मार खा ली है। मेरा हाथ ना ठा दिए, अटके ना मार दिए, ले, बता दीजिए। ये ना तले न कर लेना, तोड़ दूंगा इन्हें। मन्नै भी तोड़नी आवै है, मेरा बाप जीवै है। मार, मार के दिखा रै। मैं। रुक जा रे, अब तेरे बापू तै बात करूंगा मैं। बहुत हो रही, तू मार के देख इनका। माँ। मैं बता दूंगी। माँ, कितनी बेशरम। रुक जा, परा हो ले। तू भी दोनों देख ना, बाबा के बात बात में हाथ ठा दे। तू परा हो ले, उस दिन भी तेरा हाथ का चोट लागी थी। हाँ। एक बार छोरे जा, ला दिए ने ठीक। हट जा भाई, आज तेरे बापू ने मैं, मार ले, छक्के मार ले तू। डंडा ल्याके दे दे इसनै। ले भाई। बात सुन ले, आज जाग मारनी है किमे मारना हो, सर फोड़ना हो, घेटी काटनी हो, तड़कै या असली पावर नहीं है। हाँ। तू ये दातड़ का किसने देखा? लो ना जाऊं। हाँ। ले बाबू, ले। ले दूंगा तेरा, दे दे। हाँ, दे दे इसे। ए, ये दे दे ना डंडा। मार लेगा। शर्म तो तार के धरे थी। वो नहीं मानूंगा आज। अरे उतना चीटू है। अरे, अरे, माधव जी है। मैं भी जा जाऊं टेट में, पर मैं तेरे ढाल गिरे खानदान की कोनी। जी, करे, करे। फालतू भी हाँ। और कोई। पर एक मिनट भी ना हूँ, और बात सुन ले, आई जा मारेगा। मेरा भाई मैं तू टिक जा। तेरा बाप में गंदा खानदान है। माँ। रांडे, रांडे छेती सै, किसे बराबर ये हाथ लगा के देखे। रांड के काम। हाँ, किसे बराबर ये हाथ लगा के देखे। ये तो हाँ, मार के देख ले। मारे। छोड़ दे रे तू तेरे बाबू ने। मार ले, मारे। आज मार दे किमे मारना हो, सर सर फोड़ना हो। पर तड़के और रोज मेरा पाव नहीं। इब जांगे अपने घरां। अरे ना मन्ने छोड़िए, मन्ने एक बार छोड़िए। अरे बाबू, मान जा। ए, तू सासू की तो मानने कोनी। मानने कोनी। बापू, मानने कोनी तू। मैं भूल जाऊंगी मेरा आदमी सै। हाँ। वो भी बोल रही है माँ तू तो। ए तू। तम के तमाशा देखो? तम राजी सो के अक मैं पीटूं? के बात है? कोई नगरिया क्यों ना जाओ, क्या काम करो? भीतर बड़ जाओ फिर। बड़ जाओ। चल ले। तमाशा देखना सो। और चल, तेरा तमाशा हो लिया। तमाशा दिखाओ तुम। आज कोई छोरा, तेरे बापू ने कह दे भाई, ये भी खानी। और एक सूट ना लेके जाऊं, सब की मैं काटी में घाल ले, गिर गया होगा। बुढ़ापा में जंगले को ना दिखा दे। कद जाएगी तू? नू बता दे, कद जाएगी? चली जाएगी। तो जा रे, देख गेट खुला पड़ा है। हाँ। इबे जासूं, कि मैं ना ले जाऊं, तो रस्सी ले जाए मैं तो। हेलो, ए हाँ, तेरे धोरे फोन करण आली थी मैं। हाँ, पिछली बार तो चूक गई थी मैं, पर इस बार तो मेरा प्लान काम कर गया। हाँ, बुड्ढे की कसूती छिताई करी बुड्ढे ने, और नरे मार दिए। कर रही है तैयारी जाण की, जाएगी इब की बार तो। और जै इब भी नहीं गई ना, तो इस तै बेशरम लुगाई कोई कोनी। छट कूद के भी आड़े रहेगी तो। हाँ, जागी। किस तै बतलाओ है? किससे तो बतलाऊंगी? ये सारा करे धर तेरा है, हैं? बोलती क्यां तै कोनी? हाँ तो क्या गलत कर दिया मन्ने? सही भी के कर दिया? फिर जबान भी लड़ाओ है, हैं? बोले। के बोलूं? नाजायज फायदा ठाओ के? क्यां का नाजायज फायदा ठा लिया मन्ने? हैं? जबान क्यां लड़ाओ? तो तेरी माँ ने कौन सा सही कर दिया? 24 घंटे म्हारी गेल एड़े लगाई जा है। वा जो करया करदी ना, वो ही करे हमन तो बस। तन्ने के लागे है, तू यो सब कर देगी तो मेरी माँ घर तै चली जागी? ना, तेरे गलतफहमी है, तू जागी इस घर तै, वो भी धक्के मार के काढूंगा तन्ने। कम तै कम इब तो सही और गलत में फर्क समझ ले। सही और गलत मन्ने दिख गया, के है के नहीं। माँ, बाबू। बुला ले इन्ना, बुला के मैं। क्या हो गया? या ना माने, बेरा ना इसने के सोच राखी है। सोच राखी है माँ ने घर तै कढवाण की। लोगां तै पीसे दे दे के ये इसे काम करवाओ है। बोलण लग रहा है। हाँ। अरे क्या हो रहा है? क्यों बहुआं के सर पर चढ़ रहे हो तुम? तै मेरी माँ के सर पर चढ़ रहा था, ज्यां तै मन्ने यो हाथ ठाणा पड़ा मेरा। तेरी माँ तो सै इस लायक है। ओ भाई, मैं जा सूं। डट जा माँ। रुक जा माँ, आज फैसला होके रहेगा। वो तो फैसला हो जाएगा ना, मैं चली जाऊंगी, अपना राम राजी तान बाजी। तू न्यू बता, तने बहू पे हाथ क्यों उठाया है? इसने मेरी माँ के बारे में इतनी गाढ़ी प्लानिंग कर राखी थी, थारे पर थप्पड़ मरवा दिए, उसती घर तै कढवाओ है। के बात, मेरी माँ का किम्मे कोनी इस घर में? इन्ने के प्लानिंग कर दी उसमें? थारे कान भरे थे गाम आळ्यां ने? हाँ। इसने रुपये दिए थे। आए बहू, आए, ए न्यू बता, हमने तू बेटी मानी कि ना मानी? बाबू, मन्ने थारे तै कोई शिकायत कोनी, पर या मेरी माँ, इसने नाक में दम कर दिया था। कदे मेरी बेबे गैल, कदे मेरे गैल, खसिये लगाई जाती। अरे काम में नार विचार करना करती, क्यों? और जब जी करता जब पे थप्पड़ मार देती। ए, तू न्यू बता, तू म्हारे घर की इज्जत बाहर लाग रही के डांड, ये तो फालतू और क्या करेगी तू? हाँ? तो अपनी ने भी समझा ले बाबू, या के गलत करने लाग रही, वो बता दे इसने। न्यू कर रे, इकी जुबान ना चुप हो रही सै, इके भाई ने बुला, अरे इन्हें भगाओ बाहर। ना बाबू। कोना इसे की हमने घर में जरूरत। बुला इके भाई ने, इके घरक्यां ने बुलाओ। ये दोनों चली जाएंगे फिर अड़ता है, वो कौन हाँ, हाँ, करो इनका ऐसा। और बात सुन बुढ़िया। सुन राखी सै। ना, ना, सुन। राजी कोनी। अरे जब भागवान सारा लठ बाजे है, ये भी मन्ने कढवाण राजी है, तै भी मन्ने देख के राजी। अरे जब मैं न्यू बता, रुक जा तू। माँ, माँ ना करे। अरे ना तू, बाजा मत। छोड़ दे, मन्ने देख के राजी कोनी ना तम। अरे बहू, मैं भी आई थी 20 साल पहले, और मेरी भी सासू मेरे गैल न्यू करया करदी, और वाए काम मैं करूँ सूं, अक मैं अपनी बेटियां ने धमकाऊं सूं, कोई बुरा ना करे मन्ने। मन्ने न्यू ना बेरा था, अक तम ऊपर तै साफ सो, भीतर तै काली सो। तो तू भड़क क्यों ले माँ? इब जब मैं भड़क तो भी ना शांत हो जा। इस उम्र में इन्हें हाथ तोड़ दिए। अरे जब कोई बात ना, होगी गलती, बीर मर्द साथ रहने दे, दूसरा ना। मेरी नाड़ काट के मेरे भाइयों ने कह दिया होगी गलती। कोई बात ना, कोई बात ना। तू कान का कच्चा सै सत्यानाशी, ओट पकड़ा बांधे नहीं हांडे। अजै तेरी खिंडाऊं अर तो भरी जवानी में खिंडाऊं अर लेके भाजूं किसे ने। जब डट जाई, तो मैं कहण लाग रहा हूँ, डट जा भाई, गलती होगी मेरे ते, मैं आ गया बहकाए में। न्यू करो रे, बुलाओ इके भाइयां ने। ना बाबू। ना बाबू, गलती होगी। ना बेटा, या थारी गलती माफी के लायक कोना, तुम तो मेरे घर ने उजाड़ो हो। मन्ने कदे के पांच आंगली ना लाई, तेरी दो बजे ही तोड़वा दी। इसी तेरी गलती है। तै भी बाहर रहा कर। तो कोई बात ना माँ, मेरा बाबू गलती मानन लाग रहा है रे। और के बात ये भी गलती माना है? गलती? ना, ना, इनकी गलती तो माफी के लायक कोन्या। बाबू, तै थारे घर ना जा, तलाक के कागज पहुंच जाएंगे थारे घर में। ना, तलाक किस तरह पहुंच जाएंगे? और बाबू, गलती तो हम मांगण लाग रहे हैं, पर आप माँ ने भी समझा सको हो। म्हारे बिना गलती मारपीट करना, थप्पड़ चट्टू करना, ये सही बात है के, नू बताओ? ए बेटी, मानू सूं, थारी माँ की गलती सै, या तो मान ले बूढ़ी हो रही थी, ढेसळ गी, अर तमने के करया? तमने तो घर की इज्जत चौराहे पे ले जाके टेक दी। बाबू, गलती होगी म्हारे पे भी, कुछ समझ में ना आया, माफ कर दो। बस बेटी, हो रही है माफी। एक बात सोची थी कि मैंने एक बेटी जामी थी, वा तो विदा होगी, है मेरे दो बेटी आ गई। मैं माँ बन के अपनी अन रखूंगी, पर मैं या बात भूल गई थी कि बहू बहू है, वो है बहू। अपने सासरा की बात अपनी माँ ने बता दे सारी, पर पीर आली कदे सासरा में ना बताया करे। वो एक काम तमने कर दिया, माफ कर दिया बेटी। आगे मैं कदे ना तमने काम की कहूँ, जिसा तेरे पे बने उसा कर लियो। असल में तो मन्ने मेरा रहना बेकार है, मैं किसी बात अरे बावली सै तू, कित जागी? घर सै तेरा, तेरे बिना यो घर रह जाएगा? है ना? वो तो मैंने गुस्से में कह दी, बता तेरे बिना म्हारा क्या होगा? पूरा शरीर परिवार खंड जाएगा। सारी दुनिया कहती आई है कि कै राला बले और सासू सूधी लड़े। सासू तो प्यार ते भी काम कह दे ना, तो वो डांटे लाग्या करे बहुआं ने। कोई बात ना, इब इनने भी अपनी गलतियां का एहसास है। तू भी आगे इन्ने बेटियां की ढाल यो चट्टा पट्टी थप्पड़ चट्टू यो मत करया कर, यो भूंडा लागे सै। कोई ना, आज के दिन अपनी औलाद ना ओटती थप्पड़, ये क्यों ओटेंगी? ये म्हारी औलाद होंगी है ना, मन्ने कदे ये ना मानती औलाद, मानती तो ये चौराहे पे इज्जत ना लेके जाती। सै मेरी गलती है, मैं थारे पे माफी मांगू। ना माँ। ना, ना, हाथ मत जोड़े तू। जा भाई, ले जा तेरी माँ ने। भगवान मन्ने ही माफ करिए, मन्ने खामखा बुढ़ापे में हाथ ठा दिया, आज ताई कदे पांच आंगली ना लाई तेरे। तन्ने तो चाल जेल में रुकवाऊंगी मैं। जा। ये भी बड़ा बकवास है।